रे रे उठ रे। का हो रे? तोर मेहरारू खाना नहीं बनैले। का है भुखाइल बड़े का? हाँ भूख लगी ना, उ खाना नहीं बनैले, टांग पसार के सुतल बिया। हाँ भोरे भोरे 2 रोटी नाश्ता मरनी हनु तले गए से रागुला जो सतरंगी भाई कहां से गोइठा ले उ तो कह देले बानी। बताओ तो दूसरा के द्वार पर से कोई ठेले जाई नु। एगो हमनी के बाबा दादा रहला हलो, बड़का बड़का हाथी लेके भैंस रखत रहला लो। एक चो तो हक दिया सन तो एक टाइम के खाना बनत रहला सो। आ एगो तू बड़ा रे मर दे, बकरी के पोछ निकर रखले द्वार पर। ए जाना का प्रवचन कइले बड़ा ले आवा ना गोइठावा उ इंग्लिश मीडियम के पढ़ल मेहरारू हियो गोबर पाथी तारा के भोरे भोरे 2 रोटी से नाश्ता करा देती उहे ढेर बा। ए सतरंगी भैया बड़ा हो, हमार भैया गौशाला खाती भेजला हा। हाँ आओ यही में से ले ले, कौ रुपया के लेबे? आओ यही में से निकाल ले। जानता रे हमनी के उहो दिन देखले बन जानू कि जब हमनी के लइका रह जानू तो हमनी के बाप दादा भेजत हन तो हमनी के यहाँ गोइठा लिया आवे के। एगो ई दिन आ गइल बा कि तोहनी के माले गरु रखल छोड़ देले बा सो अब आवत सो हमनी भी गोइठा ले जाए। ए खाली सिलेंडर वानु नहीं खे मिलत त लाणे पूछत रहे गोबर गोइठा के। चुपचाप दो ए बार भर बनावे के बिहान में तो हम सिलेंडर ले आए हम खाना बनावे के।